सिलसिले में असां राब्तो कयो आहे जीए सिंध क़ौमी महाज़ जे चेयरमैन बशीर ख़ान कुरैशी सां। अस्सलाम वालेकुम बशीर साहब। वालेकुम अस्सलाम। बशीर साहब, हुकूमत मुतासिर लाइ क़ाइम कयल कैंपूं पटराए छॾियूं आहिनि, छा तव्हां इन कार्रवाई मां मुतमइन आहियो? असां चऊं था त असां सही तरह मुतमिन न आहियूं जी, छो त इहे कैंपूं वरी ॿिए हंधि बि मुंतकिल थी सघनि थियूं। जी, असां उन्हनि खे चऊं था त बाबा पीपुल्स पार्टी जा दोस्त ख़ुदा रा होश खां कमु वठंदे सिंधियुनि जे माण्हुनि जे राय जो एहतराम कंदे इन्हनि खे फौरी तौर ते सिंध मां निकाली ॾेई पंहिंजनि इलाइक़नि में रवानो कयो वञे, न त असांजो वजूद तबाह ऐं ख़तम थी वेंदो। अच्छा कुरैशी साहब, इंतज़ामिया जी कार्रवाई बाद अवां जे ॼाण में के वधीक कैंपूं बि आहिनि जिन जी अवां निशानदेही करे सघो? कैंपूं त जिथे किथे ॿुधाइनि था, कैंपुनि खां अलावा लखनि जे तइदाद में माण्हू माइग्रेट थी हिते अची ॻोठनि में ॿारनि में पठान पंहिंजनि इलाइक़नि में हिननि खे आबाद था कनि। असां चऊं था त धारी आबादकारी या धारियो जेको बि हिते आयो आहे उन्ही खे पंहिंजनि इलाइक़नि में रवानी करण जे लाइ हुकूमत बंदोबस्तु करे। असांखे ख़दशा आहिनि, असांखे सख़्त एतिराज़ आहिनि, असांजा एतिराज़ नथा ॿधा वञनि, पर गवर्नमेंट गोलीअ जी ज़बान ॻाल्हाए थी, पर गोलियूं हणंदी त असां खाइण जे लाइ तयारु आहियूं, पर धरती माउ जे दावा तूं दस्तबरदार थियण जे लाइ तयारु न आहियूं। अच्छा कुरैशी साहब, सिंध जो वॾो वज़ीर चई चुको आहे त हज़ारे मुतासिर सिंध में पंहिंजे माइटनि वटि पहुची चुका आहिनि, जॾहिं त उन्हनि जी रोक टोक बि न थींदी, त छा था सम्झो अवां त धारियुनि जी जेका इहे यलगार वारो जेको मामिलो आहे उन ते अवां जी पार्टी का मुस्तक़बिल में हिकमत अमली जोड़ींदी? बिल्कुलु जोड़ींदी। असां सियासी कारकुन आहियूं, असांजी पॉलिसी हमेशह अदम तशद्दुद जी रही आहे। सियासी जदोजहद जे ज़रिए लगातार मुसलसिल जदोजहद कंदासीं, छो त असां साईं जीएन साहिब जा पैरोकार आहियूं। उन्ही जे सुन्नत ते हलंदे पंहिंजी धरती माउ जो फर्ज़ ईमानदारी सचाई ऐं ख़ुलूस सां अदा कंदासीं। बशीर साहब, मंज़िल हिकु, सोच हिकु, दॻो हिकु ऐं रस्तो हिकु, पोइ बि मुख़्तलिफ़ क़ौम परस्त पार्टियुनि जो एहतजाज धार धार छो? मां अॼु जंग जे मैदान ते बीठो सभिनी खे पुकारियां पियो, अचो मुंहिंजी रहनुमाई कयो, अचो मां सां गॾिजी जदोजहद में शामिल थियो, अॻिते वधो, सभई अचनि जेको आहे सो। बाक़ी हाणे सिंध जेकॾहिं ग़ुलाम आहे, सिंधियुनि सां ज़्यादतियूं आहिनि, हर को महसूसु करे थो त तव्हां जेकॾहिं मूंखे हुकुम कयो त मां सभिनी ने मेड़ मिंथ वठी वञण जे लाइ बि तयारु आहियां, पर ईमानदारी सां जदोजहद में प्रैक्टिस में अचनि, उहो सिंध घुरे पई, उहा सिंध जी डिमांड आहे। अच्छा, सैयद कामिल शाह जो चवणु आहे त जेको एहतजाज आहे इहो ग़लति अमल आहे, तव्हां छा था सम्झो, इहो सही क़दम हुयो या ग़लति? असांजो पुरअमन एहतजाज आहे, असां कानून हथ में न आहे खयूं। असांजो एहतजाज करणु असांजो बुनियादी पैदाइशी हक़ आहे। असां उहो हक़ इस्तेमालु कंदे हुकुमरान जेकॾहिं ग़लतियूं कनि था त उन्हनि खे महसूसु कराइणु असांजो फर्ज़ु आहे। असां हुननि खे यादि पिया ॾियारियूं, सिंध माउ जो फर्ज़ु यादि पिया ॾियारियूं, पर ही चवनि पिया त असां नाउमन थींदासीं। असां अहिड़ो किरदारु अदा कंदासीं जंहिंमें सिंध सदियुनि ताईं असांजे मथां फिटल न थो हुजे, त पोइ हाणे असां उन्हनि खे छा कयूं? अच्छा, मियां नवाज़ शरीफ़ जो बयानु आयो आहे त जेके पाकिस्तानी शहरी आहिनि कंहिं बि पाकिस्तान जे सूबे में वञी सघनि था, उन्हनि खे रोकणु नाइंसाफ़ी आहे, छा चवंदो इन स्टेटमेंट जे बारे में अवां? पहिरियां पाण नवाज़ शरीफ़ साहिब उन्हनि खे ॾंडा खणी पठाणनि पंजाबियुनि खे उतां रहण जे लाइ हिकिड़ी कैंप बि हणण न ॾिनई। हाणे जॾहिं अहिड़ी सिंध जे माण्हुनि रद्दमल कयो आहे त हू वरी नंबर खणणु घुरे थो। असां चऊं था भली रहा आहिनि बाबा, असांखे एतिराज़ कोन्हे को, पर अलहमदिल्ला सभिनी खे रवाना कनि। जेके हिते 60 लख पठाण बि वेठो आहे उन्हनि खे बि वठी वञनि, जेके हिते गैर कानूनी तौर ते आया आहिनि उहे बि उते वञी आबाद कनि। असां नवाज़ शरीफ़ खे चवंदासीं त बाबा हू मुहबतन आहे ऐं सचो पाकिस्तानी आहे। बशीर कुरैशी साहब